दामोदराष्टकम्। नमामीश्वरं सच्चिदानन्दरूपं लसत्कुण्डलं गोकुले भ्राजमानं यशोदाभियोलुकलाधवमानं परामृष्टमत्यन्ततो धृत्यगोप्या रुदन्तं मुहुर्नेत्रयुग्मं मृजन्दं कराम्भोजयुग्मेन शादङ्गनेत्रं मुहुश्वासकम्ब त्रिरेखाङ्गकण्ठा स्थितग्रैव दामोदरां भक्तिबन्धम् इति दृक्स्वलीलाभिरानन्दकुण्डे स्वघोषं निमच्छन्दम् आख्यापयन्दम् तदीयेषिदज्ञेषु भक्तैर्जिदत्वं पुनः प्रेमतस्तं शतावृत्तिवन्दे वरं देवमोक्षं न मोक्षावधिं वा न चन्यं वृणेऽहं वरेशादभिः इदं ते वपुर्नाद गोपालबालं सदा मे मनस्याविरास्तां किमन्ये इदं ते मुखाम्बोजम् अत्यान्दनीलैर्वृदं कुन्तलैः स्निग्धरक्तश्च गोप्या मुहुचुम्बितं बिम्बरक्ताधरं मे मनस्याविरास्ताम् अलं लक्षलाभै नमो देवदामोदरानन्दविष्णु प्रसीद प्रभो दुःखजलाब्धिमग्नं कृपादृष्टिवृष्ट्यादिदिनं बतानु गृहाशेषमामज्ञं एदाक्षिदृश्या कुबेरात्मजौ बद्धमूर्तैव यद्वत् त्वया मोचितौ भक्तिभजौ कृतौ च तथा प्रेमभक्तिं स्वकामे प्रयच्छ न मोक्षे गृहो मेऽस्ति दामोदरेह नमस्तेऽस्तु धाम्ने स्फुरदीप्तिधाम्ने त्वदीयोदरायाधा विश्वस्य धाम्ने नमो राधिकायै त्वदीयप्रियायै नमो नन्दलीलाय देवाय तुभ्यम्।